दिखे जहाज की माँ बैठ गोरी। ओए होए। राम रट के, हीरे ओढ़ना संभाले तेरा पल्ला लटके। अरे ओढ़ना संभाले तेरा ओ पल्ला लटके। तेरा पल्ला लटके, तेरा पल्ला लटके, तेरा ओ पल्ला लटके, तेरा पल्ला लटके। ओढ़ना संभाले तेरा पल्ला लटके। ओढ़ना संभाले तेरा पल्ला लटके। ओहो हो। ओ बेटे। और हमारे आदरणीय श्रीमान श्री राम नरेश सिंह हेड साहब, राम नरेश सिंह हेड साहब फिरोजाबाद 100 रुपए का पुरस्कार देते हैं। हम उनका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बिल्कुल। और मैं निवेदन करता हूँ, जो भाई अपने फोनों को लेकर सामने यहाँ खड़े हैं, हाँ। आप कृपया थोड़े पीछे हो जाएं। बिल्कुल जी। जो भाई पीछे खड़े हैं, उनको देखने में दिक्कत होगी, व्यवस्था भंग होगी। देखिए, ये कार्यक्रम शाम तक चलेगा और आप लोगों से हम्बल रिक्वेस्ट है, प्लीज देखिए, इतनी अच्छी मैट बिछी हुई है, आप अपना स्थान ग्रहण करिए, नहीं तो शाम तक इतनी भीड़ हो जाएगी, आपको मिलेगा नहीं, फिर जगह नहीं मिलेगी। आरसी जी। क्योंकि देखो जी, ऊपर वाले ने खाने के लिए हाथ दिए, देखने के लिए आंख दी है, बोलने के लिए मुंह दिया है, बैठने खातर भी कुछ दिया होगा, है ना? तो बैठ जाओ, हेलो। आराम से बैठ जाओ नीचे। आइए मास्टर जी। आरसी जी, हाँ, ये जितनी काली चटाई हैं, हाँ। मेरा आपसे निवेदन है, जिस काली चटाई पे आप खड़े हो, हाँ, या तो आप इस पे बैठ जाओ, और नहीं ये जो लाल चटाई है उस पे जाके खड़े हो जाओ। क्या पता पीछे फोड़ा हो रहा हो इनके, नू ही ना बैठ रहे हो। नहीं, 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 फोड़ा वोड़ा नहीं होने का है। ये मेरे बड़े अच्छे भाई हैं और आपके भी भाई हैं शायद ये। ना, मेरे भाई नहीं। और? 100 रुपए से हमारी बहन जी मान सम्मान करती है। जी हाँ, हमारी आदरणीय, हाँ जी। बड़ी ही सरल स्वभाव और बड़ी वक्तव्य की धनी 100 रुपए का पुरस्कार करती हैं हमारी आदरणीय। जी हाँ, जो हमारी वर वधू, जी हाँ साथियों, जो लड़की हमारे इस परिवार में ब्याह के आ रही हैं, उनकी मम्मी जी हैं, हम उनका बहुत बहुत हार्दिक स्वागत, हार्दिक वंदन करते हैं। साथियों, एक बार जोरदार तालियां कर दीजिए। 100 रुपए का पुरस्कार हमें देती हैं, हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं। आइए प्रेमी सज्जनों, बताया किस प्रकार से वो लड़का कहने लगा कि तेरे माँ बापों ने तुझे बड़े लाड प्यार प्रेम से पाला है। देखिए, बच्चों को सभी माँ बाप बड़े प्रेम से, बड़े लाड से पालते हैं। कहने लगा वो नौरतन कि चिंता मत कर, मैं भी तुझे इतना ही प्रेम दूंगा। और क्या कहने लगा पहली कली में, सुनेगा। मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली, तन्ने देती राम राम ओ मुंह बटवे आली। मैं ते ठा लूं गाठड़ी, तू लेटे चीकी ताली, धन धन सै तेरे मात पिता ने लाड लडा पाली। धन धन सै तेरे मात पिता जी ने लाड लडा पाली। देख ढूंगे ऊपर चोटी काली, ढूंगे ऊपर चोटी काली, नागण सी लटके। ओढ़ना संभाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संभाले तेरा पल्ला लटके। साथियों, हमारे आदरणीय सुरेश सिंह जी, जी हाँ, जिन्होंने कई सौ रुपए पहले दिए और 100 रुपए से फिर सम्मान करते हैं। हम आदरणीय सुरेश सिंह जी का हार्दिक स्वागत, हार्दिक वंदन करते हैं। और मेरे बड़े भाई, जी हाँ, भाई सौरभ जी, जी हाँ, भाई सौरभ जी गांव बरोहट से हमारे बीच में पहुंचे हैं। साथियों, 500 रुपए का सम्मान हमारी टीम के लिए वो देते हैं, हम उनका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। भाई सौरभ जी का एक बार सभी दानी दाताओं का जोरदार तालियों से सम्मान साथियों। अच्छा, यहाँ पे ऐसे कितने लोग हैं जिनकी शादी हुई हुई है? आरसी जी। जो शादीशुदा है, एक बार हाथ ऊपर उठा के बताओ। आरसी जी। हाँ जी। ये किसी की बाइक की चाबी खो गई है। हाँ। ये किसी भाई की मोटरसाइकिल की चाबी हमारे पास है। जिस भाई की ये चाबी खो गई हो, वो मंच से आके ले सकता है। जिस भाई की, एक बार चाबियों को चेक कर लें जेब को, और अगर किसी भाई की चाबी खो गई है तो हमसे मिल लें। भाई, यहाँ पे ऐसे कितने लोग हैं जिनकी शादी हो रखी है? भाई, हाथ ऊपर उठाना। बाबा, तेरी तो हो रखी है, पता है, अब तो तेरी अगले जन्म में ही होगा ब्याह। हैं? अरे भाई, जिनकी नहीं हो रही, जो रंडवे हैं, एक बार वो हाथ ऊपर उठा लो। नहीं आरसी जी। हाँ। अभी तो ये छोरा है। कौन सा? अगले जन्म में कैसे हो जाएगी? ये चश्मे वाले बाबा? इसी जन्म में हो जाएगी ताऊ की शादी। हाँ। ब्याह हो रहा है? अभी तो रिश्ते वाले आ रहे हैं। अभी, अरे, रिश्ते वाले आ रहे हैं। ले नहीं रहे हैं रिश्ता अपना। मुझे तो ऐसा लगता है आज लगन सगाई है, गैल इनका भी करवा दो उकणा फूकणा। नहीं, इनके लिए एक अलग कार्यक्रम ऐसा ही एक और रखेंगे। एक और प्रोग्राम। एक कार्यक्रम को मरवा देगी नहीं तू इस तरह। अच्छा। हाँ। अगली डेट में। दोबारा फिर आएंगे इस गांव में। कहते हैं कि क्या कहें, कुछ कह नहीं सकते, कि बाबा क्या कहें, कुछ कह नहीं सकते, और मेरे बाबा तेरे बिना रह भी तो नहीं सकते। वाह भाई वाह। और हमारी बहन जी आदरणीय, नाम नहीं बताया, 500 रुपए से नाम, हाँ जी, अच्छा, ये गुप्त दान है मेरे लिए। अच्छा, गुप्त दान। 500 रुपए से मान सम्मान करती है हमारी बहन जी, उनका भी तहे दिल से धन्यवाद। और धन्यवाद और कैसे? तू पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा। ओ तू पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा, तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे, रे तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे। अखियों में, अखियों में, अखियों में अखियां डाल के मेरी ले गया दिल निकाल के। अरे अखियों में अखियां डाल के मेरी ले गया दिल निकाल के। सुन सजना वे, सुन सजना, ओ सुन सजना वे, सुन सजना, जरा रखना इसे संभाल के। अखियों में अखियां डाल के मेरी ले गया दिल निकाल के। अखियों में अखियां डाल के मेरी ले गया दिल निकाल के। ओहो, आरसी। क्या बात है। जहाज की माँ और जहाज की माँ जितने माणस सारे सो लिए, मुंह बटवे से आली एक बे घूंघट खोलिए। ठीक है, 100-100 मण की झाल उठे से उन्ने टोलिए। दुख सुख की बतला ले बेशक पाछे रोलिए। दुख सुख की बतला ले बेशक पाछे रोलिए। बोलिए बतला लिए तू, बोलिए बतला लिए तू बेखटके। ओढ़ना संग वाले तेरा गला लटके, ओढ़ना संग वाले तेरा गला लटके। ओ गुरुजी। आंटी जी, बड़ा आनंद आता है। वो छोटी सी बहू यूं आंगन में यूं टहलेगी, है ना, ऐसा लगता है कि सूरज चंदा हमारे आंगन में है। कहने लगा कि जब तू मेरे घर जाएगी और मेरी माँ तुझे देख के राजी होगी, खुश होगी, और तेरे छोटे छोटे देवर तुझे भाभी भाभी कहेंगे, तो ऐसा लगेगा जैसे फूल झड़ रहे हैं। नंबर तीसरी कली में वो लड़का नौरतन अपनी घरवाली नौरतन को क्या कहने लग जाता है, और सुनेगा। आरसी जी, हाँ जी। मेरे बड़े भाई पवन शर्मा जी, जो हरियाणा सोनीपत से चलकर हमारे बीच में यहाँ पहुंचे हैं, और दादा मांगे राम की ये रागनी है, जो हरियाणा में से चुनिंदा रागनियों में से ये एक रागनी है साथियों। बड़ी प्रसिद्ध रागनी है। जहां तक रागनियों को जाना जाता है, वहां की एक नंबर ये रागनी है, दादा मांगे राम की कलम से। साथियों, इस रागनी पर खुश होकर भाई पवन शर्मा जी 100 रुपए पहले और 100 रुपए फिर सम्मान करते हैं। एक बार जोरदार तालियों से सम्मान साथियों, बहुत बहुत धन्यवाद। ओ छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। ओ तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। ओ गुरुजी। और कहने लगा क्या, जितने सै मेरे यार बाहर के सारे लड़ेंगे, लुकवां ब्याह करवा लिया सौ सौ दोष धरेंगे। देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे, मेरी भाभी राजी हो जाएगी जब घरां बड़ेंगे, भाभी राजी हो जाएगी जब घरां बड़ेंगे। पड़ेंगे गलूर हूर, पड़ेंगे गलूर हूर कट कट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। हो, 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 आ, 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 हो, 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 आ, आ, आ। ओ गुरुजी। हाँ? क्या कह रहे राजू? ओ मोहन। रोहतक का सै। ओए होए। हरियाणा की बात। अच्छा। और पंडित जी लक्ष्मी चंद जी, पंडित मांगेराम जी, ये भी हरियाणा के। लक्ष्मी चंद जी के शिष्य श्री मांगेराम जी। हाँ जी, ये भी हरियाणा के। हाँ। और कैसे? पांच छह गांव के। हाँ। और अपने नाम की छाप लगाते हुए मास्टर जी ने, पंडित जी ने क्या लिखा? कैसे? दिखे रोहतक का सै, ओए होए होए। रोहतक का सै जिला हमारा, हरियाणा में नाम, सोनीपत तहसील लागती, अरे बाणछी सै गाम। आशिकी में सांग सीखा और जमींदार का, लक्ष्मी चंद गुरु चाटी आले, अरे गंगा जैसा धाम। अरे लक्ष्मी चंद गुरु चाटी आले, गंगा जैसा धाम। श्री मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा लुट पिट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, अरे ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। जहाज के मां बैठ गोरी, जाने तेरा पल्ला लटके। और मास्टर जी, पेप्सी जी, ये तो रही रागणी, और जो असली गाना है, असली गाना कहाँ से है? कहाँ से? बम्बई से। बम्बई से लिया है हमने ये गाना। और गाना क्या है? कब तक याद करूं मैं।